तो ना हला रानी तो माँ मारी नहीं गाल फल एगुड़ा सब मुख सब फटे दी नहीं हाथ देख हाथ भी भांगी देती बाड़े की अच्छा गोड़ गुड़ा भी खंडिया कर गाल गुड़ाक बाडे कला कर मुह फुह गुड़ाक सब फटे दी कौ स्कूल पढ़ुच बापा अच्छा को गाँ गाँ ना कौन पांच पार्थपुर बाबा ना कौन सुनील कुमार नंद ब्राह्मण झील तुम्हें अच्छा आउ ये माँ कौन तुम साबत बा तो माँ नहीं अच्छा बापा तोर को बापा कौन करते बाबा भड़ा भड़ार बोलर चलुच्च पार्थपुर अच्छा तो बापा जानी तो बाड़ी एमती कर अच्छा तो बांधिकी बाड़ूला तुम मामा आउ अच्छा से तू चल चली पलि आलु अच्छा हाँ पा मुझे देखुची तोर गाल गुड़ा देखुन बाटे